ह्रीं उच्छिष्टचाण्डालिनी सुमुखी देवी राजमातङ्गिनी ह्रीं ठः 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 स्वाहा ॐ ह्रीं उच्छिष्टचाण्डालिनी सुमुखी देवी राजमातङ्गिनी ह्रीं ठः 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 स्वाहा ॐ ह्रीं उच्छिष्टचाण्डालिनी सुमुखी देवी राजमातङ्गिनी ह्रीं ठः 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 स्वाहा ॐ ह्रीं मुच्छिष्टचाण्डालिनी झुमुखी देवी राजमातङ्गिनी ह्रीं ठः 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 स्वाहा ॐ ह्रीं मुच्छिष्टचाण्डालिनी झुमुखी देवी राजमातङ्गिनी ह्रीं ठः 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 स्वाहा ॐ ह्रीं मुच्छिष्टचाण्डालिनी झुमुखी देवी राजमातङ्गिनी ह्रीं ठः टः टः स्वाहा ॐ ह्रीं उच्छिष्टचाण्डालिनी सुमुखी देवी राजमातङ्गिनि ह्रीं ठः टः टः स्वाहा ॐ ह्रीं उच्छिष्टचाण्डालिनी सुमुखी देवी राजमातङ्गिनि ह्रीं ठः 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 स्वाहा ॐ ह्रीं उच्छिष्टचाण्डालिनी सुमुखी देवी राजमातङ्गिनि ह्रीं ठः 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 स्वाहा ह्रींमुच्छिष्टचाण्डालिनी झुमुखी देवी राजमातङ्गिनी ह्रीं टः ठः ठः स्वाहा ॐ ह्रीं ऊच्छिष्टचाण्डालिनी झुमुखी देवी राजमातङ्गिनी ह्रीं ठः टः ठः स्वाहा